डियर स्टूडेंट मैं जो मल्हा क्लास नाइन की बायोलॉजी चैप्टर नंबर फोर में टॉपिक है माइक्रोस्कोप एंड इट्स टाइप्स माइक्रोस्कोप जो जो वर्ड आए वो बिन लफ्ज़नों जो कॉम्बिनेशन है नंबर वन माइक्रो माइक्रो लफ्ज जमाना माना होंगी बिल्कुल स्मॉल ओके दैट टाइप ऑफ स्मॉल ऑब्जेक्ट विच कैन नॉट बी सीन बाय बायड आए के अस आम अक्स नजर नाइक्रो चो या स्माल ऑब्जेक्ट या माइक्रोस्कोपिक ऑर्गेनिजम्स चबो आ बो इसकोप है लफ्ज उनको स्कोपी स्कोप जो लफ्ज स्कोपियन में वतल है जैं लफ्जन आए टू सी टू सी द स्मॉल ऑब्जेक्ट इज सेट टू बी द माइक्रोस्कोप अड़ो फिजिकल डिवइस जो असमॉल ऑब्जेक्ट्स के दिखारे तो उन्होंने उन डिवाइस के माइक्रोस्कोप चब आ माइक्रोस्कोप इज अ फिजिकल डिवाइस विच इज वॉज इन्वेंटेड टू सी द स्मॉल ऑर्गेनिजम्स जैसे सिर्फ खास तौर से टाइम तो स्मॉल ऑर्गेनिजम्स के ऐसी एण्डियर स्ट्रक्चर जो सल उन जानदार स्ट्रक्चर द माइक्रोस्कोप वॉज फर्स्ट इन्वेंटेड बाचार्यास जैनसन साइंटिस्ट हु पंद्रह सौ नवे ईस्वी में पैर उन माइक्रोस्कोप ऐजाद कई हुई हि फर्स्ट माइक्रोस्कोप हुई जहाँ ट्यूब वांगुर एक राड में कनेक्ट हुई माइक्रोस्कोप पैं पैरी जेका पंद्रहं सौ नव में सचार्ट ठाही हुई इन में हिकिड़ो लेंस लॻलु हुयो आई पीस मीन्स इहो लेंस हूंदो आहे जेको जंहिं जे ते असां अखि रखी करे कंहिं शइ खे ॾिसंदा आहियूं ॿियो हूंदो आहे ऑब्जेक्ट पीस हीउ जेको आहे असां वटि जस्ट ऑब्जेक्ट मथां जेको पीस रखियलु हूंदो आहे उनखे असां ॾिसंदा आहियूं हीअ बि लेंस हूंदो आहे ऐं उन खां बाद मिने हेठां जेको आहे मिरर हूंदो आहे जेको उन लाइट खे रिफ्लेक्ट कराईंदो आहे मिरर याने आइनो ओके त इहा माइक्रोस्कोप पहिरां पहिरां इनवेंट थी वई पंद्रहं सौ नवे ईस्वीअ में जीअं जीअं टाइम गुज़रंदो वियो त गेलो फिज़िस्ट हुयो जंहिं सोरहं सौ ॾह में हिकु नई माइक्रोस्कोप आजाद कई उन इट वॉस कंसिस्ट ऑफ ट्यूब हैविंग लेंसिस इन में ट्यूब लॻियल हुयो उन लेंस ओके ऐं सिंपल माइक्रोस्कोप हुई ऑन बोथ हैड्स ॿिन्ही पासनि खां हिन में लेंस लॻियल आहे विच ते ऑब्जेक्ट रखिजे पियो हीअ हिन जाइ ते ऑबजेक्ट पियो हुयो या तव्हां ॿियनि लफ़्ज़नि में चई सघो था त हिन स्लाइड जेका आहे रखियल आहे जंहिं ते असां कंहिं शइ खे रखी करे चेक था कयूं इट्स रेसोल्यूशन वॉज़ थ्री एक्स टू नाइन एक्स एक्स वारा ज़माना हूंदो अथव रेज़ोल्यूशन तव्हां मोबाइल फोन जे स्क्रीन ते वांगुरु रखी करे ज़ूम या ज़ूम आउट त मोबाइल जे स्क्रीन ते नंबर लिखजी ईंदा अथव फ्रंट कैमरा जो जेको नंबर आहे रेज़ोल्यूशन वारो उहो चेंज हूंदो अथव ऐं बेक कैमरा जेको रिसल्ट आहे उहो चेंज हूंदो अथव त मोबाइल फ़ोन जी तव्हां पिक्चर कढण महिल तव्हां कैमरा में हीअं ज़ूम करे ॾिसो ऐं ज़ूम आउट करे ॾिसो त तव्हां वटि इहो नंबर लिखजी अचे थो अहिड़ो मुख़्तलिफ़ु कैमरा में रेज़ोल्यूशन मट मट हूंदी आहे कंहिं ॾह एक्स हूंदी आहे कंहिं चालीह एक्स हूंदी आहे कंहिं टे एक्स हूंदी आहे पर पुराणो माइक्रोस्कोप इन करे टे एक्स खां नव एक्स वधि में वधि हिन में रेज़ोल्यूशन हुई एतिरो चिटो ॾेखारे सघे पई अदरवाईज़ इन खां वधीक चिटो न माइक्रोस्कोप जे लाइ ॿ फैक्टर्स लाज़मी हूंदा आहिनि हिकिड़ो हुनजी मैगनिफिकेशन ॿियो हुनजी रेज़ोल्यूशन मैगनिफिकेशन चइबो आहे त उहो केतिरो वधीक ज़ूम करे सघे थो एतिरो वधीक ज़ूम जो उन खां वधीक कंहिं शइ खे वधीक ज़ूम न करे सघिजे त फाइनल ज़ूमिंग पॉइंट खे मैगनिफिकेशन चइबो आहे द फंक्शन ऑफ ज़ूम इन एंड ज़ूम आउट ज़ूम इन हुजे या आउट हुजे इज़ कॉल्ड मेगनिफिकेशन तव्हां हुन खे ज़ूम आउट था कयो त वधि में के वधि केतिरो आउट करे सघो था केतिरो नंढो करे सघो था या ज़ूम इन कयो था त केतिरो वधीक ज़ूम इन करे सघो था उन फंक्शन खे मैगनिफिकेशन चइबो आहे इट डिपैंड ऑन नंबर ऑफ लेंसेज़ इहो डिपेंड आहे त नंबर ऑफ लेंसेज़ उन कैमरा जे अंदरु उन माइक्रोस्कोप में केतिरा जेतिरा वधीक लेंसेज़ इस्तेमालु थियल हूंदा हाई क्वालिटी जा हुनजो नंबर बि तइदादु में वधीक मिक्स थियलु हूंदो उन में ओहिड़ी पावर वधीक थींदो आहे ऐं हुन खां बाद में आहे रेज़ोल्यूशन त उहा शइ केतिरी तव्हांखे के चिटी नज़र थी अचे न डिस्टेंस बिटवीन टू पिक्ज़ल्स आहे ने स्क्रीन इज़ कॉल्ड रेसोल्यूशन जॾहिं तव्हां मोबाइल फोन ते काई हल्की लो क्वालिटी वारी मोबाइल फोन हुन में तस्वीर कढंदा न त उहा तस्वीर जेकॾहिं ज़ूम कबी आहे त हुन पिक्ज़ल्स टुटी वेंदियूं आहिनि पिक्ज़ल चइबो आहे उहे पॉइंटियूं जॉमेट्रिकल काई बि तस्वीर हुजे पॉइंटन खे मिलाए करे ठहंदी आहे जॾहिं असां हुनखे ज़ूम कंदा आहियूं न त इहे पिक्ज़ल्स हिकु ॿिए खां परे थी वेंदा न तस्वीर जेका आहे उहा वेंदी आहे ईच पॉइंट इज़ सेट टू बी द pixels ऐं उन खां बाद में उहे जेका इन पिक्ज़ल जे विच में जेको हल्को हल्की विथी आहे न इन विथीअ खे चइबो अथव रेज़ोल्यूशन हाणे जेकॾहिं विथी घटि आहे त तस्वीर बिल्कुलु क्लीयर हूंदी ऐं जेकॾहिं इहा विथी वधीक आहे त उहा तस्वीर भुलर हूंदी आहे हाणे डिस्टेंस बिटवीन टू पॉइंटस उहो घटि आहे त पोइ स्क्रीन ते तस्वीर जेका एच डी हूंदी छाकाणि त जेकॾहिं पार्टिकल पार्टिकल में त हिननि पॉइंट्स मां ठहियल जेका तस्वीर हूंदी इहा तस्वीर हूंदी आहे एश डी एश डी स्टैंड्स फॉर हाई डेफिनेशन उन खां पोइ जेके पॉइंट्स परे परे आहिनि त हिन में लो क्वालिटी वारी जेका आहे उहा इमेज ठहंदी आहे उन करे त पॉइंट्स हिकु ॿिए खे बिल्कुलु वेझा ने घणा न मुफ़ासिलो बिल्कुलु विच में विथी घटि आहे त रे रेज़ोल्यूशन हाय हूंदा आहिनि हाणे त अचूं देयरा टू टाइप्स ऑफ माइक्रोस्कोप माइक्रोस्कोप जा ॿ क़िस्म थींदा आहिनि हिकिड़ी त सिंपल जेका पहिरियां पहिरियां जेन्सन साइंटिस्ट ठाही हुई ऐं उन खां बाद में जेका माइक्रोस्कोप ठही आहे जेका लाइट माइक्रोस्कोप हुई जेका सिज जी रोशनीअ ते आइने जी मदद सां रोशनीअ खे रिफ्लेक्ट कराए जेका स्लाइड रखियलु हूंदी हुई उन मां रोशनीअ खे गुज़ारे करे ऑब्जेक्ट खे असांखे आई पी एस वारे जाइ ते ॾेखारे सघे पई हीअ जेको आहे हिन खे लेंस पियल हूंदा आहिनि हीअ ट्यूब आहे हितां बिल्कुलु धार थींदो आहे आई पी एस जिते रखी करे एडजस्टमेंट स्क्रू एडजस्टमेंट स्क्रून मद रेजोल्यूशन सैट कबा कें के, जूम इन कब जूम आउट करो और उनकी हि है इनके चब आम आम मतलब हथ से पकड़े इनके मूव करा लेंस के प्रोपरली मिरर आने के बाद ये जगह तुम नजर थे अच्छे चेबा स्टेज ये स्लाइड है यह ऑब्जेक्ट पीस मतलब ये भी लेंसिसन मुख्तलिफ साइज जहा हूं जो मुख्तफ रेजोल्यूशन्स जहां आने नंढे नंधी शे के क्लीअरली ॾेखारे सघंदा डिपेंड अप ऑन द डिपेंड अप देयर मेग्निफिकेशन पावर हिकिड़ी हूंदी आहे लाइट माइक्रोस्कोप जेका तव्हां साम्हूं मां ठाही आहे उनखां ॿी हूंदी आहे इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप हुन में ॿियो कुझु बि इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप में हिकु रेज़ोल्यूशन जो फ़र्कु तमामु घणो थींदो आहे ॿियो हुन मिरर जे जाइजो बल्ब लॻल हूंदो आहे लाइट माइक्रोस्कोप में इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप में कहिड़ो फ़र्क़ु थींदो आहे ख़ासि तौर ते इन दिस माइक्रोस्कोप लाइट माइक्रोस्कोप बारे में था ये सिज की रोशनी हल्द लाइट तो माइक्रोस्कोप सिज की रोशनी हलन आ उनका बाद में इन ग मिरर लगल हों दिररर वॉज ए यूज टू रिफ्लेक्ट द बीम ऑफ लाइट जैसे मदद से रोशनी रिफ्लेक्ट कर स्लाइड दे वे पाई फ्रॉम द स्लाइट टू तो सी द दर्गेनिजम से कें शे पा इट एज लो रेजोल्यूशन इन जो रिजल्ट हो बिल्कुल लो हो अबाउट ए टेन थाउजेंड एक्स एतरो एतो रिजल्ट बिल्कुल एच डी रिजल्ट तो भी सही हो पर ये तो क्लियर न जो चंगी तरह समझी सूँ इट्स इमेज वॉज नॉट क्लियर उन तस्वीर जी वह बिल्कुल क्लियर है? न पी अचे जे करे कुछ अर्सेलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप ऐजाद थो इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप में कड़ी खासियत तो हुई तो रेजोलूशन्स इनका हुए बी तस्वीर क्लियर हुई उन मैग्निफिकेस पावर भी हो रेजोलूशन्स भी हाय रखी हुई इन दस माइक्रोस्कोप एन इलेक्ट्रॉन बीम वो यूज इलेक्ट्रॉन बीम रो मतलब हों में हथा बल्ब लगा वो हो बल्ब लगने का बाद में यो माइक्रोस्कोप अस रात जो भी इस्तेमाल कर तो जो लाइट माइक्रोस्कोप हु सिज की रोशनी मौजूद हुई तो अस एक्सपेरिमेंट परफॉर्म कर अदरवाइज रात जो कई भी टेस्ट पॉसिबल न हुई इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप जन उ जैसे बिजली जो इस्तेमाल थोड़ा तो उन रात के वक्त में भी इस्तेमाल कर इन में इलेक्ट्रॉन बीम ऑफ लाइट के क्रॉस कराया वह आर्गेनिजम्स के ऐसा जैसे एज अ हाय रेजोल्यूशन अबाउट फोटी थाउजेंड एक्स इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप जी की रेजोल्यूशन रखी वही तकरीबन चालीस हजार एक्स ये दह हजार है मतलब इनखा भी अना पावर रख चार हजार है पावर रखें रेजोल्यूशन्स जो उन मेग्निफिकेसनो पावर है वो टे एक्स का सौ so एक्स جو जेको नव एक्स हुयो सिर्फ़ु या ॾह एक्स हुयो पर इलेक्ट्रॉन में उनजी मैग्निफिकेशन पावर जेको आहे सौ एक्स ताईं रखियो माना वधीक वधि खां वध ज़ूम करे सघे थी वधि खां वधीक तस्वीर जेका आहे उहा असांखे क्लीयर ॾेखारे सघे थी पर इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप जे अंदरि जेके आहिनि उहे ॿिनि क़िस्मनि जूं इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप्स ईंदियूं आहिनि त कंहिं में ताक़त वधीक पावर में पावर स्केनिंग इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप जेके सार्ट में एस ई एम चइबो आहे इट पासेस भीमा प्लाइट डायरेक्ट फ्रॉम द स्लाइड टू ऑब्ज़र्व एनीथिंग कंहिं बि स्लाइड मां डाइरेक्ट रोशनी क्रॉस कराइण हिन जो कमु हुयो हुन में ऑब्जेक्ट खे असांखे कटणो न पवंदो हुओ जीअं ओनियन जी खल जेका आहे उन खे न पवंदो या थुल्ही खल थींदी उन मां सन्हो पटे करे एक्सपेरिमेंट करण ज़रूरत न हुई डायरेक्ट तव्हां उहा खल उन ते रखी करे स्लाइड ते तव्हां हुनखे ऑब्ज़र्व करे सघो पिया इन जा जेके रेज हुया उन मां क्रॉस करे सघनि पिया डायरेक्ट पर जेको ट्रांसमिशन इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप हुयो इन में कंहिं बि शइ खे जेके तव्हां ॾिसण था चाहियो ट्रांसमिशन इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप उन जी तव्हां सन्हो तह ठाहियो हिकिड़ो उन मां उन कटे कटे मथां बिल्कुलु एतिरो तराशियो सन्हो कयो जो उन मां रोशनी क्लीअरली पास थी सघे जीअं ओनियन पील यानी बसर जी खल हूंदी आहे कटण खां पोइ सन्हड़ो तह लाइ स्लाइड ते रखी उन उनखे उनजे हेठां जेका आहे तव्हां इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप जो बल्ब यूस कयो बीम ऑफ लाइट यूस कयो हुन मां जीअं ई क्रॉस कराईंदा तव्हांखे रिज़ल्ट बिल्कुलु सेल्स जो स्ट्रक्चर क्लिअर नज़र ईंदो इट यूज़िस द थिनि लेयर इन में सन्हो लेयर इस्तेमालु करिणो पियो पए हिन में काई लिमिट न हुई तव्हां डाइरेक्ट ऑब्जेक्ट मां जेको आहे ब्लड सेल्स मां कंहिं मां बि डायरेक्ट लाइट खे क्रॉस कराए सघो था पर हिन में कंहिं बि ऑब्जेक्ट खे बिल्कुलु तराशनो पए पियो सन्हो करणो पए बाद में हुन मां रेज़ क्रॉस कनि पिया एनी टिशू टू क्रॉस द लाइट थ्रू इट टू ऑबर्व या चंगी तरीके से ऑब्जर्व कर दिस इज़ ऑल अबाउट द इंफॉर्मेशन रिलेटेड टू द इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप एंड इट्स फंक्शन अकॉर्डिंग टू देअर टाइप्स एज वेल एज विद द लाइट माइक्रोस्कोप इज़ द लो रेजोल्यूशन एज वेल एज लो मेग्निफिकेसन पावर अबाउट टेन थाउजेंड एंड थ्री एक्स टू नाइन एक्स द मेग्निफिकेसन पावर एंड इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप इज़ मोर कैपेबल एज कंपेयर टू द लाइट माइक्रोस्कोप अकॉर्डिंग टू दिस डेज And the more research, advanced research is being done by this electron microscope and its two types, which we have discussed here a scanning electron microscope as well as the transmission electron microscope. Thanks.